अस्सलाम वालेकुम जी। उम्मीद करदा कि सारे मेरे भैन भाई ठीक ठाक होणगे ते उम्मीद ये भी करते हैं कि इंशाल्लाह 2024 का जोड़ा साल है ना वो अपने लिए बहुत ज़्यादा खुशियाँ कामयाबियाँ ते रहमत लैके नाजल होगा इंशाल्लाह। तो उम्मीद करदा कि तुसी जेड़ा कुछ अचीव करना चाहते हो इंशाल्लाह तुहानू मिलेगा। ठीक है, आपां अपने नवे साल का जोड़ा आगाज़ है ना वो आपां नाज शरीफ तो करते हैं इंशाल्लाह। तो ताकि जोड़ा अपना अगला नवा साल आ उहदे विच आपां नू किसी भी किस्म की परेशानी का सामना ना करना पवे। ठीक है, तो आप फिर भाई उस्मान को चलते हैं, ज़रा नाज शरीफ सुनते हैं उन्होंने को, तो तुसी भी इंजॉय करो। आ जाओ ज़रा आप। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। साडे वल सोहणिया निगाहां कदों होणियां, दसो मंजूर आका दुआवां कदों होणियां। साडे वल सोहणिया निगाहां कदों होणियां, दसो मंजूर आका दुआवां कदों होणियां। ज़रे ज़रे विच मौला रखियां शफावां ने, बोसे तेरे कदमां नू दिते जिन्हां रावां ने। साडियां नसीबां विच रावां कदों होणियां, दसो मंजूर आका ए दुआवां कदों होणियां। इश्क दे बीमारां नू दारू कोई नहीं चाहिदा, इन्हां दा इलाज दीदार सोने माही दा। इश्क दे बीमारां नू दारू कोई नहीं चाहिदा, इन्हां दा इलाज दीदार सोने माही दा। साडे वल सोहणिया निगाहां कदों होणियां, दसो मंजूर आका दुआवां कदों होणियां।